का हाल चाल सभी के। आप देखते हैं वी बिहारी यूट्यूब चैनल और इस वीडियो में हम लोग अरिहंत के जनरल इंग्लिश के वर्ड्स विथ मीनिंग सीरीज देखम जा। ए से लेकर जेड तक अंतर यह रही कि हम एमे एग्जाम्पल सेंटेंस भी दें जैसे वर्ड्स के मीनिंग जौन बा दिमाग में ढंग से बैठ जाई। एह वीडियो में हम लोग क्यू लेटर से शुरू होखे वाला शब्द देखम जा। तो पहला शब्द है क्वेरी। क्वेरी मतलब होखेला एगो नाउन है, एकर मतलब होखेला क्वेश्चन यानी कि प्रश्न। उदाहरण, he raised a query to find out the veracity of her statement यानी के उनकर टिप्पणी के प्रामाणिकता के पता लगावे खातिर उ एगो प्रश्न कैले। अगला, क्वेस्ट नाउन है, मतलब होखेला सर्च यानी कि खोज। उदाहरण, he left home at quite an early age in quest of a job यानी काम के तलाश में वो अपन घर बहुत कम उम्र में छोड़ देले रहन। अगला, क्वारंटीन एडजेक्टिव है, मतलब होखेला पीरियड ऑफ सेपरेशन यानी कि सबसे अलग रहे वाला समय। उदाहरण, शी was admitted to the quarantine ward to avoid the possibility of spreading of COVID यानी कि कोविड के फैलाव से रोके खातिर उनका के क्वारंटीन वार्ड में दाखिल कर दिया गया रहे। अगला, क्वेंच वर्ब मतलब होखेला सेटिस्फाई यानी कि शांत करना या बुझाना। उदाहरण, she drank water from roadside hand pump to quench her thirst यानी कि वो अपन प्यास बुझावे खातिर रोड किनारे चापाकल से पानी पियले। अगला, क्वियर एडजेक्टिव मतलब होखेला स्ट्रेंज यानी कि अजीब या फिर विचित्र। उदाहरण, as she has a queer way of talking everybody made a fun of her यानी कि उनकर बात करे के अजीब तरीका के चलते लोग उनकर मजाक बनावत। अगला, रेंडेवू नाउन है, मतलब होखेला मीटिंग प्लेस ऐसा जौन की रउआ कुछ याद दिलावे, अड्डा या फिर मनोरंजन के। उदाहरण, once coffee house and Connaught Place was a famous rendezvous for the writers and the journalists यानी कि एक समय पर कॉफी हाउस और कनॉट प्लेस लेखक और पत्रकार लोगन खातिर एगो बड़ा अड्डा रहे। अगला, रिफर्विश वर्ब मतलब होखेला मेक क्लीन या फिर मेक बेटर यानी कि साफ करना या फिर नवीनीकरण करना। उदाहरण, अ पर्सन कैन रिफर्बिश हिज इमेज बाय लीडिंग द लाइफ डेडिकेटेड टू हिज वोकेशन यानी कि आपन जीवन अपना काम के प्रति समर्पित करके इंसान आपन छवि साफ कर सकता। अगला, रिनाउंस वर्ब मतलब होखेला अबेंडन या फिर गिव अप यानी कि छोड़ देना या फिर त्याग देना। उदाहरण, लॉर्ड बुद्धा रिनाउंस्ड हिज मटेरियल लाइफ इन सर्च ऑफ फ्रीडम्स फ्रॉम द सफरिंग्स ऑफ लाइफ यानी के भगवान बुद्ध जीवन के दुख से आजादी पावे खातिर अपन भौतिक जीवन के त्याग कर रहन। अगला, रिपरकशन यानी कि रिएक्शन नाउन है, मतलब कि प्रतिक्रिया या फिर प्रभाव। उदाहरण, इंडियन गवर्नमेंट इज अफ्रेड that Kashmir problem will have a serious repercussions both on Indian polity and economy यानी कि भारत सरकार के एह बात के डर बा कि कश्मीर मुद्दा के प्रभाव भारत के राजनीति एवं अर्थव्यवस्था दोनों पर ही पड़ी। अगला, रेक्टिफाई वर्ब मतलब होखेला टू करेक्ट यानी कि सुधार करना। ठीक बटे, कोनो गलती भेल बा ओकरा के सुधार के लिए गेल या फिर संशोधन करना। उदाहरण, द अकाउंटेंट वॉज एबल टू फाउंड आउट द मिस्टेक एंड रेक्टिफाइड इट इन टाइम यानी कि अकाउंटेंट के आपन गलती, मुनीम जी के आपन भूल जौन बा जल्द ही पता चल गई और वो झट से सुधार कर ले। अगला, रेलिंक्विश वर्ब मतलब होखेला अबेंडन यानी कि छोड़ना। उदाहरण, neither of the two brothers are ready to relinquish their claims to the paternal property यानी कि दोनों में से कोई भी भाई अपन पैतृक संपत्ति पर अपन दावा छोड़े के फिर राजी नहीं कर। अगला, रिटेलिएट वर्ब मतलब होखेला हिट बैक यानी कि पलटवार करना। उदाहरण, द डिफेंस मिनिस्टर वार्नड दैट इंडिया वुड रिटेलिएट इफ अटैक्ड यानी कि रक्षा मंत्री चेतावनी देले कि अगर हमला भइल तो पलटवार भी होई। अगला, रूथलेस एडजेक्टिव है, मतलब होखेला पिटीलेस यानी कि बेरहमी से, निर्मोही से। उदाहरण, द लैंड लेडी वॉज नॉट ओनली रॉब्ड बट बीटन रूथलेसली यानी कि बाड़ी मालिक के न सिर्फ लूटल गेल रहा है बल्कि बेरहमी से पीटल भी गेल रहा है। अगला,
रिटार्ड वर्ब मतलब होखेला हिंडर या फिर चेक, यानी कि रोक देना या फिर बाधा पैदा करना, देर करना। उदाहरण, पॉपुलेशन प्रॉब्लम हैज रिटार्डेड द इकोनॉमिक प्रोग्रेस इन इंडिया, यानी कि भारत के जनसंख्या यहाँ के अर्थव्यवस्था के प्रगति रोक रहल बा। अगला, रीइटरेट वर्ब मतलब होखेला रिपीट, यानी कि दोहराना, कोनो चीज की बार बार बोलना, जोर देना। उदाहरण, द प्रिंसिपल हैज रीइटरेटेड दैट दोज स्टूडेंट्स हु आर इर्रेगुलर विल नॉट बी अलाउड टू टेक एग्जामिनेशन, यानी कि प्रिंसिपल वापस से दोहरैले हा कि जे छात्र निष्कासित बाड़े, अनियमित बाड़े, उन्हें परीक्षा ना देवे थे। जे छात्र अनियमित बाड़े उन्हें परीक्षा ना दिहल जाए। अगला, रस्टिकेट वर्ब मतलब होखेला एक्सपेल, यानी कि निष्कासित करना। उदाहरण, he was caught copying in the examination hall and was rusticated from the university for 2 years, यानी कि परीक्षा हॉल में नकल करत धराए के चलते उनका के 2 साल खातिर निष्कासित कर दिया गया बा। अगला, रिडंडेंट एडजेक्टिव मतलब होखेला सुपरफ्लस या फिर सरप्लस, माने एक्स्ट्रा या फिर कोई चीज जो बेकार बा, ऐसे ही पड़ल बा, अनावश्यक बा, ओकर जरूरत ना रहे। उदाहरण, the use of computers in the government offices has made thousands of workers redundant, यानी कि सरकारी ऑफिस में कंप्यूटर के इस्तेमाल बहुत सारा वर्कर लोग के बेकार बना देले बा। अगला, रैम्पेंट एडजेक्टिव मतलब होखेला अनरिस्ट्रेन्ड ग्रोथ बियॉन्ड कंट्रोल, माने आक्रामक या फिर बेकाबू, जो उनकी कंट्रोल में नहीं है। उदाहरण, करप्शन इज रैम्पेंट इन एवरी सेक्शन ऑफ इंडियन टेरिटरी, यानी कि भारत के हर खंड में आक्रामक तौर पे अत्याचार भ्रष्टाचार बा। अगला, रिट्रीव वर्ब मतलब होखेला रिकवर या फिर ब्रिंग बैक, यानी कि सुधारना या फिर चंगा करना। उदाहरण, द गवर्नमेंट इज ट्राइंग टू रिट्रीव इकोनॉमी फ्रॉम रिसेशन, यानी कि सार भारतीय अर्थव्यवस्था के मंदी से निकाले के प्रयास करता। अगला, रेटिसेंस नाउन है मतलब होखेला रिजर्व या फिर टॉकिंग लिटिल, माने कि खामोशी या फिर मौन। उदाहरण, हर रेटिसेंस मेक्स हर लुक मिस्टीरियस, यानी कि उनकर खामोशी उनके रहस्यमयी बनावेला। ए वीडियो में इतना ही। ऐसा और कंटेंट देखे खातिर हमारे चैनल के फॉलो करी। ए पे ऐसा कंटेंट आवत रही।